हेलो जी, राम राम। और सब कैसे हो? तो उम्मीद करूँ भाई सारे ठीक ठाक होगे। और भाई ये मेरा पहला व्लॉग है, क्योंकि उससे पहले तो मैंने सूटों की वीडियो डाली थी और ये मैंने बनाया था ये घिया का रायता। तो भाई आज व्लॉग स्टार्ट करा था, मैंने सोची, मका भाई जो सुबह का काम है तो वो रूटीन दिखा दूँ, क्योंकि सुबह 4 बजे का रूटीन तो दिखाया नहीं जाता, क्योंकि सुबह जल्दी होवा है। मन्नै भैंस्यां का न्यार गेर कै आणा पड़ा है, 4, 4:30 बजे जाया करूँ, उस टाइम मन्नै टाइम नहीं मिलता। तो ये बज रहे थे भाई यहाँ 7, उससे पहले भरोटा ल्याई थी, उससे पहले ल्याई थी मैं भरोटा। फिर मैंने सोची व्लॉग की तैयारी कर दे, तो गैल गैल व्लॉग भी बन जाएगा। रोटी भी जानी थी, इसके पापा बोले तीन-चार आदमियां की रोटी बना दे, तो रोटी बनाने लगी थी। और कुकर में थी दाल, तो दाल रिता के मैंने सोची कुकर धो दे। और जो ये भगोना था दूध का, क्योंकि सुबह वाला गाय का दूध था जो वो रिताना था इसमें, और ये मैंने चढ़ा दिया था घिया। और भाई यो पता नहीं इस की वजह से थोड़ा-थोड़ा वो हो रहा था, ये जो लाग रहा है ना हमारा इसमें जंगला, तो उसकी वजह से कुछ वो हो रहा था। और भाई थोड़ा सा दूध रख्या था सांझ आला, तो वो बिलोना था। मैंने सोची है थोड़ी दही रखी है तो इसने भी बिलो दे। तो मैं स्टील के बर्तन रख्या करूँ ज़्यादा, क्योंकि बिलोनी भी मिट्टी की लाई थी, तो उसमें थोड़ा सा पता नहीं महक सी हो जावे है। तो भाई यार लगा दी थी मैंने रई, और फिर घिया उबल गया था, तो मैंने सोची घिया निचोड़ कर न और उसने थोड़ा सा कूट-काट कर न और बना दूँगी रायता। तो भाई व्लॉग अच्छा लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब ज़रूर करना। और भाई मन्नै तो जो गांव की लाइफ थी वो अच्छी लगे थी, इस मारे मैं गांव में आ गई थी, क्योंकि गांव से तो मतलब अच्छी हवा, ताज़ी और सब कुछ बढ़िया हुआ है। गांव की तो बात ही अलग हुआ है। कई बार कह रही थी कि भाई मतलब गांव में जाकर क्यों रहने लगी, तो भाई गांव में मेरा मन था बहुत ज़्यादा, इसलिए मैं गांव में रहने लगी थी। तो भाई ये मैंने निचोड़ दिया था घिया, फिर मैंने सोची गिलास तै कूट दे, कित कुंडी सोटा ठाती हांडेगी। मैंने गिलास तै, क्योंकि नरम तो हो ही जावे है ये फाक, तो मैंने सोची गिलास तै कर दे, तो गिलास तै ही कूट दिया था यो। और मिर्च मैंने डाल दी थी लाल, क्योंकि कूटण में तो ज़्यादा वार लागती, फिर इतना टाइम ना था, व्लॉग भी बनाना था और ये रोटी भी बनानी थी। चार-पांच आदमियां की गर्मी में रोटी बनानी भी आपने बेरा है कि भाई बहुत वो हो जावे है, इतनी भुंडी गर्मी हो रही है आजकल बहुत ज़्यादा। तो भाई ये मैंने कूट दिया था, यो सीत धरा था, मैंने दूध बिलो लिया था, तो ये सीत मैंने काढ़ लिया था। तो वैसे तो मैं दही डाला करूँ, पर आज थोड़ी-थोड़ी थी दही, तो इस मारे मैंने मतलब सीते में बना दिया। तो भाई यो मैंने नमक वमक सब डाल दिया था और पिसी हुई मिर्च डाल दी थी, क्योंकि जल्दी के कारण। और ये बन गया था मेरा रायता। आप सब कमेंट करके ज़रूर बताना आप कैसे बताया करो। और तवे पर धर दिया था मैंने जीरा गरम करना, मतलब थोड़ा सा वो हो जाओगा भाई, गरम होए पाछे तो सही हो जावे है। और थोड़ा सा जो दूध था ना तो वो कम बिल रहा था, तो बार-बार उसने भी देखण जाऊँ थी। और ये भुन गया था मेरा जीरा, क्योंकि जीरा मैं भून के ही डाल्या करूँ, मन्नै अच्छा ना लागता। जो उस तरिया छोंक लगावे है ना, वो घी घ्या डाल के ना, तो वो मन्नै अच्छा ना लागता। मन्नै तो इस्से तरिया अच्छा लाग्या करे भाई। इसके पापा तो कहा करे कि वो छोंक डाल्या कर, तो छोंक वाला मन्नै अच्छा ना लगता। मन्नै लग आई थी प्यास, तो मैंने पी लिया पानी। इतने में जीरा हो गया था, तो जीरा मैंने डाल दिया इसमें, क्योंकि ज़्यादा काला हो जा वो भी अच्छा ना लागता। तो भाई जीरा हो गया, जीरा तैयार हो गया था, मैंने डाल दिया इसमें। फिर मैंने कर दी रोटियां की तैयारी। मैं कही साइड-साइड रोटी बना दूँ ना, तो इसके पापा गुस्सा हो जावेंगे, क्योंकि सुबह-सुबह भाई जाने की जल्दी होवे है, तो छो तो थोड़ा आ ही जावे। तो मैंने जल्दी करके ने सारा काम, मतलब नू लगा लो, रोटी रह रही थी और सारा काम तैयार हो गया था। तो कई आदमियां की रोटी बनाने में भी वार लाग गए भाई। तो नू लगा लो, गर्मी के मारे बुरा हाल हो रहा है, पसीना देख लो कितना आ रहा है, इतनी गर्मी हो रही है भयंकर। ये मैंने बना दी थी गाय की रोटी, क्योंकि सुबह सुबह, मतलब जो सुबह पहली रोटी बनाया करे तो गाय की ही बनाया करे। तो आप भी बताना कमेंट करके कि कौन कौन बनाता है गाय की रोटी। हम तो बनाया करें भाई, पहले गाय ना थी जब भी बनाया करते, अब तो खैर मैंने गाय ले रखी है, एक भैंस है मेरे पास। क्योंकि गांव में आने के बाद तो मैंने गाय और भैंस दोनों चीज़ बांध ली थी। इसके पापा तो कह रहे थे, "इतने भैंसा का डांगरा का के करेगी?" पर गांव में आए पाछे तो लेनी ही पड़े हैं। और बार बार ये हिल रहा था, क्योंकि ये नीचे तो स्टैंड है ना, टूट गया था, तो अभी लाई नहीं हूँ नया। इस वजह से बार बार मैं उसका ही हाथ लगाना पड़ा था। ये ढंग से हो भी ना रहा था, क्योंकि मेरी शक्ल भी नहीं दिख रही थी सही तै। बार बार उसी के ऊपर हाथ लगाना पड़ा था। और भाई, गर्मी बहुत हो रही है, बहुत ज़्यादा। ये देख लो, पसीना कितना आ गया है। और रोटी नू है कि जल्दी ये बना दिया करूँ, तेज़ चल रहा है गैस। तो भाई, भैंस ले ली और नू है अपने घर का काम चल रहा है कुछ नू है। दूध तो मैं बेचा नहीं करूँ कदे भी। तो भाई, ये देखो, गर्मी के मारे बुरा हाल हो रहा है। और मैंने बिछा दिया था कागज़, उसके ऊपर मतलब रोटी रख दी थी, क्योंकि प्लेट में है ना पसीज जावा है रोटी, और ये पेपर रखने के बाद ख़राब ना होती रोटी। रोटी बनाने में भी कई देर लगी जावे है। तो भाई, रोटी हो गई थी रेडी। फिर मैंने सोची, मैं कहा, "इब रोटी तो बन गई, अब साथ के साथ इसने साफ़ करके न इसमें रोटी रख दूँ और ये पेपर पापर बिछा के न मैं कहा बाहर जाऊँगी रोटी।" तो वैसा तो कोई टिप्पन था कोन्या, मैंने सोची इसमें ही रख दे, जो रोटी रखण का होया करे उसी में रख दिया था मैंने। इसमें नू है अक गर्म भी रहती सही, नरम रहे है रोटी गर्मियां में, मतलब सूख सी ना जावे। तो मैंने इसमें रख दी थी रोटी, इसके पापा ने तो खा ली थी, उनकी आदमियों की रख दी थी मैंने। तो भाई, रोटी रख दी है मैंने। और रायता जो है, बड़ा बर्तन तो था कोन्या, क्योंकि सारे लक्की लेकर जा रहा है। हमारा रोटी जाया करती तो वो ले जाया करता, तो छोटे ये बर्तन थे, छोटे छोटे डिब्बे थे, तो उसमें रख दिया था मैंने तीन चार आदमियां का। मैं कहा, इसमें डाल कर रख दूँगी, तो नू है अलग अलग ले लेंगे वे, जिन्हें भी खाना है। तो भाई, इनका सबका डाल के मैंने इसमें रख दिया था। एक यो गिलास और था, मैंने सोची इसमें और डाल दे, थोड़ा सा कम रहेगा तो इसमें तो और ले लेंगे। तो यो एक टिप्पन में डाल दिया था मैंने, ये टिप्पन रख्या था तो इसी में रख दिया था मैंने ये। मगर इसमें खिंडा ना गा रायता। तो भाई, ये मैंने बना दी थी रोटी।